तो देख सकते हो संगवारी हो, तीजा के नतीजा। भैया किस प्रकार से रोवत हे बपरा ह गा। कब के गए भैया भौजी के? आज गए भाई। तो ये संगवारी हो धन डोंगरी, ये बड़े बड़े पत्थर मन में धन लुका हे कथे, ओला खोजना हे। आज के हमर मिशन उही हे। और वहाँ देखो संगवारी, बड़े जान पत्थर मड़ा दे हे, शायद वही पत्थर हटाए के बाद में धन मिल सकथे। हे, ओमन हा जलाए बर थोड़ा से दिक्कत होथे, तो ओमन हा सीधा से दिया ला जरथे अउ मड़ाथे, हाँ, जो जलाए में भी सुंदर लगथे और आधा एक घंटा ले जलथे भी। हाँ। और साथ में ये गोबर दिया हे। अच्छा, ये गोबर से बने हुए ना? हाँ, गोबर से बने हुए हे। हाँ। काबर गोबर के दिया हमर संस्कृति में अच्छा माने जाथे, हाँ। और ओकर से ही पूजा होथे, ओकर वजह से हमन हा गोबर से ये दिया भी बनाथन। हाँ। और साथ में ये ज्वेलरी सामान हे, जो धागा से बने हुए हे, हाँ। कंगन। ये हरे हमर धन डोंगरी वाले नागेश बाघमारे जी के रूम। और ये देखो, एकर मस्त, कितना सुंदर ओकर फैन मन ह फोटो बना के दे हे। और एमे कितना सारा माला मुंदरी मन ह टंगाए हुए हे। और वे तरफ देखथन संगवारी हो, जितना भी सारा, बहुत सारा शील्ड वील्ड में पूरा घर सजे हुए हे। अउ आप इसके अंदर में देखथन हमन ह कि कौन कौन आ चुके हे। तो एक झन गुड़िया हवे, नवा गुड़िया हरे काते हा, नीम के। वीना में हा, हाँ, कहीं रहा है, देखे हों का? अच्छा, हमन इंस्टाग्राम में बात करथन। अच्छा, हाँ, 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 तभे तो मैं कहीं रहा देखे हों, ऐसे कि बोला तो ओकरे पास से। तो नमस्कार संगवारी हो, मिलो हमर धनडोंगरी के सुपरस्टार नागेश बाघमारे जी से। अउ फॉलो कर दू संगवारी। हाँ। ये जे वाले गाड़ी बता रहे थे, गाड़ी तो निकल गए। नहीं, ये गाड़ी नोहे, अउ खड़े ने एक ठका। हाँ। तो हमन संगवारी हो धनडोंगरी के जबरदस्त लोकेशन में, जेला धन के डोंगरी कथे, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ धनडोंगरी के धन के डोंगरी ला। हाँ। ये जो आप देखत हो गढ़ माता धनडोंगरी के, ये बहुत ही शानदार है संगवारी हो, बड़े बड़े पथरा लगे हुए हैं। एकर हमर गाड़ी ला एमे करत हन पार्किंग में। और हमर साथ में गाइड के रूप में हावे हमर नागेश बाघमारे जी, हाँ। जो हमला देखाही संगवारी हो धनडोंगरी के बारे में पूरा विशेष जानकारी। तो भैया जी, वो अमली पेड़ के बारे में बताइए। ये वाले हैं? हाँ। ये वाले अमली पेड़ ला हमर बबा लगाए रहिस। हाँ। हाँ, हमर बबा ही कोती आ रहिस हे ना, हाँ। गरवा चराए ला। हाँ, हाँ। त बबा ह अमली खात रहिस, दूसरा जगह गेल बीन के। हाँ, हाँ। त ओकर गोही ल फटके रहिस ना, ते जागे हे। अब बिकट सीत सीत के खाए का, त हाथ देख ठनऊ हे। गोही मन लगा। हाँ, हाँ, हाँ। काहे चिचोल बीजेला त नहीं खा सके। हाँ। मनखे ह त वो फटकी ना, त उही वाले जागे, ते वाले हरे हे पेड़। अच्छा। अउ विस्तृत एकर देख सकत हो। विस्तृत जानकारी अब्बड़ कन ले हाथे खोलका खोलका आवे, मिट्ठू इट्ठू बैठत होही ओमे। मिट्ठू, भालू वालू सब आथे कि सुने रहेन पहिली। हाँ। लेकिन हमर गाँव में सब एकदम खेदा वेदा करे चालू करिस नहीं, तहाँ सब बंद हो गए। तार तुर मुख लगे के आल छोड़ दिस होही। हाँ। तो ये तो जय माँ पहाड़ी वाली, जय माँ पहाड़ी वाली लिखा है गढ़ माता। अब यहाँ चप्पल जूता को नीचे रखे कि बोल दे हे, पहली चले तो चप्पल ला नीचे रखे लगी कभी है। हाँ, बोल। हाँ। अभी तो काहे भी साफ सफाई अभी नवरात्रि बर होही। हाँ, हाँ, हाँ। और नवरात्रि बर जोत वगैरह जलथे। हाँ। और ये वाले हा अभी फिलहाल बनत हे राम मंदिर। और इधर ये कोती और ये दे भी सब परे वरे हावे नहीं, गिट्टी वगैरह। हाँ, हाँ, हाँ। ये सब नवरात्रि बखत पूरा साफ होही। साफ सुथरा हो जाएगा। और यहाँ 9 दिन ले बढ़िया जोत जलही और अष्टमी के दिन हवन पूजन के साथ भंडारा वगैरह का आयोजन रथे गांव के सहयोग ले। ऐसे तो देख सकत हो हमर गांव ले बढ़िया। शानदार नजारा है वहाँ डोंगरगढ़ बमलेश्वरी टाइप के। वो माटे कट्टा डोंगरी हरे। माटे कट्टा डोंगरी कथे ओला। अब एला धन डोंगरी कथे। हाँ, तो ऊपर चघबो त हमको कहाँ देखबे ना। हाँ, बहुत ही दुर्गम रास्तों से, कठिनाई भरी रास्तों से हम लोग आ रहे हैं संगवारी हो, आप लोगों को दिखा रहे हैं मैन वर्सेस वाइल्ड की तरह। अब आप देख सकते हो, यही वो पथरा हरे, जे पथरा में धन पूरा छुपे हुए है। यदि जे ह एला हटा डरही पूरा, अउ ओकर अंदर में बड़े-बड़े खजाना है कथे, मतलब बड़े-बड़े, जितकी बड़ पथरा, उतकी बड़ सोना चांदी सब भरा है कि कहना है हमर बाघमारे जी के। अउ जे ह हटा डरही, ओला मिलही, ऐसे कि कहना है। का बताना चाहू आप? ए डहर ना देखाओ ना। वाह, देखो संगवारी हो, यहाँ के शानदार व्यू, धनडोंगरी के बहुत ही सुंदर नजारा है संगवारी हो। यहाँ अमली ज्यादा एकर बबा खा खा के जगह जगह फेंक रहे संगवारी हो। हाँ, हाँ। बाघमारे जी के बबा है। बबा के उदिम हरे यार। हाँ। वो भी है सब। जगह जगह अमली के पेड़ दिखत मोला दे। हाँ, चारों कोती। सर्वाधिक मात्रा में छीता पेड़ मिलही। अच्छा। वाले में। तो सीता पेड़ है, अमली पेड़ है, और देखो यहाँ से नज़ारा, बहुत ही सुंदर प्रकृति के व्यू आत हे संगवारी हो। संगवारी हो, हमन आ चुके हन धनडोंगरी में, जे काम से आए रहेन ते वाले घर में। अउ ये घर मा चलत हे मस्त सुंदर अकन ले उरिद के टोड़ई। दाई मन ह टोरत हे उरिद। दांत ओंत घलो निकल जाएगा। नहीं निकले। संगवारी हो, जे दीदी कर हमन हा जानकारी ले बर आए रहेन कि मतलब साबुन के बारे में जानकारी ले बर, साबुन और निरमा के बारे में कि दीदी बनाथे से करके हमला जानकारी मिले रहिस हे, तो ओकर से जानकारी ले बर आए रहेन और बहुत बढ़िया तरीका से हमला बताइस हे साबुन के बारे में। और दीदी के पास आए के बाद में हमला अउ पता चलिस कि वह आने आने बहुत सारा चीज़ बनाथे ऐसे करके। तो का का बनाथे तेला हमन दीदी ल पूछथन। जय जोहार, स्वागत है आप मन के हमर ए वीडियो में। जय जोहार। आप मन हा अउ का का बनाथो, मतलब साबुन निरमा के अलावा? साबुन निरमा के अलावा भी बहुत से सामान बनाथों जो सीजन हिसाब चलथे। हाँ। साथ में राखी है, ज्वेलरी सामान है और अगरबत्ती है। हाँ। और साथ में गुलाल है, जो गुलाल के तौर हाँ, गुलाल है, दिखात रहिस हे, अच्छा लगिस मोला गुलाल हा। और ये चूड़ी भी है, जो प्राकृतिक हमार जो देशवासी मन इहाँ करथे, जैसे गेहूं के हे, हाँ, हाँ। और ये खीरा बीजा के हे। अच्छा, ये खीरा बीजा के ना? और ये अरहर के हे। हाँ। ये है, ये सब बनाथन। हाँ। और ये मोमबत्ती के दिया है, जो दिवाली के समय में तेल के बचत होथे हमन मन से। हाँ, हाँ। जो दीदी मन हा, छोटे छोटे बच्चा मन हे, ओमन हा जलाए बर थोड़ा से दिक्कत होथे, तो ओमन हा सीधा से दिया ला जरथे अउ मड़ाथे, हाँ, जो जलाए में भी सुंदर लगथे और आधा एक घंटा ले जलथे भी। हाँ, और साथ में ये गोबर दिया है। अच्छा, ये गोबर से बने हुए हैं ना? हाँ, गोबर से बने हुए हैं। हाँ। काबर गोबर के दिया हमर संस्कृत में अच्छा माने जाथे। हाँ। और ओकर से ही पूजा होथे, ओकर वजह से हमन हा गोबर से ये दिया भी बनाथन। हाँ। और साथ में ये ज्वेलरी सामान है जो धागा से बने हुए हैं, हाँ। कंगन, ओला बनाथन हमन हा। ये है अनेक अनेक प्रकार के, मतलब हर सीजन में जो बनथे। और ये है ये वाले कंगन जो पानी में भी चलथे, ये वाले भी हम लोग बनाथन। बहुत बेहतरीन लगत हे। ये पूरा घरे में बनाथे ना? हाँ, सब घर में। मशीन में बनाथो कि हाथे में बनाथो? नहीं, ये सब हाथे में बनथे। अच्छा, तो ये बहुत बढ़िया है। अउ अपन नाम ला बताबे नहीं करे दीदी आप? हाँ, मोर नाम है दिनेश्वरी सोरी, ग्राम धनडोंगरी, पोस्ट धनडोंगरी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। हाँ, अउ ये सब चीज़ की ट्रेनिंग वगैरह भी आप देवत हो? हाँ, ट्रेनिंग भी देथन। हाँ, हाँ। जैसे जैसे दीदी मन के ऑर्डर आथे कि बनाना है, कभी निरमा साबुन के है, ज्वेलरी सामान है, या फिर गुलाल है, हाँ, हाँ। और साथ में हम मशरूम के भी ट्रेनिंग देथन, हाँ। और ओला भी बनाथन। अच्छा, मशरूम है, साबुन है, निरमा है, और ये जितना भी ये, हाँ। जो दिखात रहे, मतलब बहुत सारा चीज़, हाँ। सीजन के हिसाब से हर चीज़। हिसाब से, हाँ। जैसे जैसे सीजन आ जाथे, ओकर हिसाब से हमन हा बनात जाथन। हाँ। ऐसे नहीं है कि एक ही काम ला धर के हन अउ एक ही काम ला बनात हन। और महिला मन बर ये बहुत अच्छा है कि ओमन हा भी एला सीख सकथे और बना सकथे घरेलू काम में। काबर महिला मन बाहर तो आ जा नहीं हाँ, सके, हाँ, सही बात है। लेकिन घर में बैठ के अपन खुद के रोजगार ला बढ़ा सकथे, हाँ। और बना सकथे। चलो, बहुत बढ़िया लगिस आपकी ये जानकारी है। और ये वीडियो ला जितना भी संगवारी मन देखत हे, मन लाइक करही और आपके पास में ऑर्डर अउ दिही। तो संगवारी हो, ऑर्डर बिल्कुल देहू हमर दीदी ला, धनडोंगरी के निवासी हरे। एकर मैं हा पता वगैरह सब ला मेंशन कर दूँ नंबर में और नीचे डिस्क्रिप्शन में। हमन ला दीदी ह बहुत सारा जानकारी बताइस संगवारी हो, लेकिन ओकर वीडियो बनाए बर हमन भुला गे रहेन, इतना अच्छा तरीका से बतात रहिस हे। तो सुने के चक्कर में हमन वीडियो ला नहीं बना पाएन। ओकर बाद में जितना कुछ भी दिखान हमन अभी ना वीडियो में, वो बहुत कम ही रहिस हे। बहुत सारा चीज दीदी के पास में आप मन ला देखे बर सुने बर मिल जाही। आप एकर विस्तृत जानकारी ले बर हमन जिस प्रकार से आन ना, उसी प्रकार से आपो मन ह आ सकत हो। हमन ह दीदी के बारे में हमन ह पेपर में पढ़े रहेन और गूगल में भी एक ठन न्यूज आ रहिस हे, तब हमन ह, हमरो गांव के तूफानी ग्रुप आप मन सब जानत हो, वीडियो देखते रहित हो, तो हमर ग्रुप के मन ह सोचेन कि चलो बनाया जाए ऐसे करके ना, एकर बारे में जानकारी लिया जाए। तब दीदी के पास में आके ओकर बारे में पूरा विस्तृत जानकारी लेवत हन। ये दे आ गेन हमन ह नागेश बाघमारे जी, धनडोंगरी के सुप्रसिद्ध गायक के घर में। आप देख सकत हो संगवारी हो, एकर घर के पूरा नजारा ला। ये दे, एकर ब्लॉग वीडियो में देखत हो ये वाले घर ला। अउ ये देखो, हमर असली जगह में जाथन, ये हरे धनडोंगरी के जस गायक के रूम। अब देखते हैं, पूरा आल छत्तीसगढ़ के टॉप वन के जस गीत वाले गायक घर में आऊँ, भारी खुशी होत हे मोला, बहुत ही गौरवान्वित महसूस करत हूँ। आप देख सकते हो किस प्रकार से रहना देना रहते, मतलब बिल्कुल हमारे टाइप के सिंपल जेवैया खवैया हरे हुआ। चाबी ला ऐसे रखथे देख कोने में, अउ पीतल के गंजी में पानी बिल्कुल पीथे, एकदम धार्मिक प्रवृत्ति के हमर। अउ एक खोली देखथन संगवारी हो, ये हरे हमर धनडोंगरी वाले नागेश बाघमारे जी के रूम। अउ ये देखो एकर मस्त कितना सुंदर ओकर फैन मन ह फोटो बना के दे हे। अउ एमे कितना सारा माला मुंदरी मन ह टंगाए हुए हे। अउ ए तरफ देखथन संगवारी हो, जितना भी सारा बहुत सारा शील्ड विल्ड में पूरा घर सजे हुए हे। ये नाना प्रकार के शील्ड लगे हुए हे। एला सब हमर नागेश भाई ह जीत के लाए हे संगवारी हो। ये तो अतकीच हरे, बाकी मन ह पूरा तुंहर भवन में होही ना जी, बड़े बड़े मन ह। हाँ, नहीं, ये हमारा अध्यक्ष है। अच्छा, अध्यक्ष करा। हाँ। त ए ह तो आधा मन ला चुप्पे चुप्पे खसका के ला देते हरे। हाँ, ये ह, जे मोर मंच में गिरे थे नहीं, हाँ। ते वाले हरे, तहन वो बाकी नामी नाम ला नहीं जाऊँ। अच्छा। पूरा मन जाथे तो ला, हाँ। अपन घर तो इतना सारा खसका खसका के पूरा भर डरे। हाँ, जगह कम पड़त है अभी। हाँ, अउ तुम्हर भवन तो पूरा ओसनेच में भराए होही। नहीं, अभी भवन अभी नया वाले बनत हे। तुम्हर हर कलाकार के घर में ओसनेच भराए होही। हाँ, हमार हर कलाकार के घर में ऐसन सामग्री आप ला देखे मिल जाही। हाँ। खासकर फोटो में ज्यादा, मैं फोटो में बहुत कम रखूँ, बस मोमेंटो वगैरह रखाए रखूँ मोर करे। बहुत बढ़िया लगिस। इतना शानदार बैकग्राउंड बने हुए संगवारी हो, आप देख सकते हो, एकर बैठ के ब्लॉग वीडियो बनातिस नहीं नागेश बाघमारे जी। नहीं बनाओ। बनाबे नहीं करे एकर बैठ के। हाँ, एकर बैठ के नहीं बनाओ मैं बना हो, आप देख सकते हो, ऐसन टाइप के धरोहर बहुत कम घर में देखे बर मिलथे, बरदखिया खटिया। अब ये हमर नागेश भाई के घर में देखे बर मिलिस, नागेश भाई के घर में। तो देख सकते हो संगवारी हो, तीजा के नतीजा। भैया किस प्रकार से रोवत हे बपरा ह गा। न गा? कोमल भैया जात खानी नहीं बनात हे भाई के वीडियो काबर। कब के गए भैया भौजी के? आज गए भाई। अब ये सब बूता ल करे पड़त हे का? हला कान हुसाल हे। हला कानी हे गा, ये वाले बूता में भिड़ सकते हो, लेकिन भैया लेकर की बांध के आओ, मैं जब मम्मी बाजार, ठीक है। संजोग से संगवारी हो, आज धनडोंगरी के बाजार हरे, अउ हमन ह सपड़ गे बाजार में, तो नागेश भाई हमन ला खवात हे भजिया, चुरचुर वाले भजिया हमर मन बर लेवत हे, दुकान वाले से बात करत हे, तो हमन ह खाबो अभी भजिया, ओकर बाद में मस्त। अउ ये आगे हमर नागेश भैया जी धर के धनडोंगरी के धन मन ला। अउ चटनी हरे लाल वाली। चटनी, लाल वाले चटनी। खाए के बाद आदमी ललिया जाथे। ललिया जाथे। जगह, त जगह त मिरी ले तो हल्का पूरा कुंटल, 1 कुंटल जोड़वा लेते तो। तुहा ओले में नहीं डाले हे ना? अच्छा, एमन नहीं डाले हे। एक ठे में डाल, सफा निपटाबो, नंगत दबा खाबो इसी के। हाँ। चलो, ओदे वाले।